बाकी 2 मिनट लय धुन में कह दे तनी तहा पतिया के जान तरुए के ना धावल गिरी लेके आइला जैसे के ना कि तहरा बिना नहीं खे ऐ देखिए हमार परम प्रिय भाई नाव ना धरो नाव धरी ले तो बुझाले कि रौरा गए रही नाव धरो तो बुझाले जे गए रही खाली भैया कहते अपन आदमी के पहचान हो जाए सही कि तहरा बिना नहीं खे गोलुओ के मान के कि तहरा बिना नहीं खे गोलुओ के मान के ए बाबा तो कहिया तो रसन करो कहिया तो रसन करो जब कार्यक्रम के अंत होला नो एक कलाकार में केहू भी उड़ान गावेला तो बुझाला कि अब समाप्त हो गए तो कहने कि ना शुरू में उड़ान गावला तो घबरा जाए बाकी हमार बाग भैया ये लोग गीत गावेला बड़ा सुंदर सुंदर नारदी विधा से ही हम गीत संगीत के अपन सुन के शुरुआत के लिए वाली बाबूजी हमारे गावत रहन उनकर एगो गीत रहे राजना चाचा सुरेश बाबा हमारा राजना चाचा की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल है लयदार कर मतलब राजना चाचा बाबा सही हाँ जब प्रोग्राम हमार भइले बा अरविंद भैया भी आशीर्वाद देनी हां सुरेश बाबा पुरस्कार देनी बाकी हरि के भजन बिना सब कुछ बेकार देखिए जीवन में का बेकार मंदिर बिना मूरत के सिंगार बिना सूरत के मंदिर बिना मूरत के और सिंगार बिना सूरत के बिल्कुल बेकार बा आज हमनी के साउंड मिलल बा दीपक साउंड राजन भैया के पूरा टीम बा स्टेज मिलल बा लाइट मिलल तो गावे में कितना आनंद आवत और सबके सुनहु में आनंद आवत होई आ कल कुछो मत मिले यही तरी हम गावत रही तो नौजवान कह के मारो मर्द भूखवा के रखा आज मिलल में तो कितना व्यवस्था अच्छा लगा भाई अभिषेक के बहुत बहुत प्रेम मिलल बात बिना जरूरत के अरे बिल्कुल बेकार हरि के भजन बिना सब कुछ चोच के अब बैल बिना पोछ के चिड़ै बिना चोच के अब बैल बिना पोछ के मरद बिना मूछ के बिल्कुल बेकार हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा
बोली सच्चे दरबार की